सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पितरपख मेला के दसवां दिन फल्गु तट पर भारी संख्या में होयल पिंडदानी सभे के जुटान। भारतीय वायुसेना के 72 बच्छर बाद भेटायल अपन नया झंडा। देश के 5 राज्य में होवे वाला चुनाव के तारीख के घोषणा आज कैल जा सका है। छत्तीसगढ़ में हो सका है 2 चरण में चुनाव। स्कूल में पढ़े वाला लइकन के 200 रुपया में खोलत पोस्ट ऑफिस उनका खाता। दिल्ली के दारू व्यवसायी दिनेश अरोड़ा और आम आदमी पार्टी के सांसद संजय सिंह के बैठा के आमने सामने कैल जा सका है पूछताछ। नैनीताल में यात्री से भरल बस एगो गड्ढा में पलट गेल, जेकरा में 8 यात्री के हो गेल मौत। मणिपुर में मंत्री के घर भी ग्रेनेड से हमला कैल गेल, जेकरा में एगो पुलिसकर्मी हो गेल घायल। वारसलीगंज से धरेलन 20 गो साइबर ठग, कैकन सामान भी बरामद। बाकी साइबर ठग में रिक्शा वाला, किसान और कुछ लइकन भी है शामिल। हमास, हिजबुल्ला और इजराइल के बीच भारी जंग है जारी। 1000 से बेसी आदमी के है मौत के खबर त हजारों हो गलन है घायल। पूर्व इजरायली प्रधानमंत्री नफ्ताली बेनेट हाथ में बंदूक लेके देश के रक्षा लेल तैयार हत। जलवायु परिवर्तन के चलते आधा सूख गेल अमेजन नदी। हमास 100 से बेसी इजरायली के बंधक बनौले है। साथे साथे कैकन देश के दूसर नागरिक के भी ऊ बंधक बनौले है। गया जी सीता कुंड में कल पिंडदानी देलन पिंडदान। नदी के दलदल में फंसे से मोचारिम के बिठल के हो गेल मौत। गया बोध गया रिवर साइड रोड पर सुजपुरा गांव भीर पेड़ के टहनी गिरे से रास्ता हो गेल जाम। फतेहपुर के लोधवे में आयोजित कैल गेल झूमर उत्सव कार्यक्रम। साइकिल से भारत की यात्रा पर निकललन बांके बाजार के राजधर्म संस्थान के अध्यक्ष धर्मेंद्र कुमार। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में कल भारत ऑस्ट्रेलिया के 6 विकेट से हरा दिलक। 2026 के एशियाड जापान में खेलल जाए। 2023 एशियाड के झांगझोंग में होयल रंगारंग समापन। ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज जैक फ्रेशर 29 गेंदा में बनौलन शतक। विश्व कप में आज न्यूजीलैंड के मुकाबला नीदरलैंड से होए। आओ ओलंपिक संघ के अध्यक्ष उड़ान परी पीटी उषा 2036 में ओलंपिक के मेजबानी भारत करे, इ प्रस्ताव के कैलन है समर्थन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।